और क्या का भैया हमारा प्रिय राय जी मुखिया जी की ओर से बहुत बहुत पुरस्कार। अरे कौनों की एक गोड़ी कौनों पे एक नहीं ए सखी लोग का कहता लोग अरे कौनों की एक गोड़ी कौनों पे एक नहीं कौनों के एक नहीं रई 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 ए सखी कि जोनों के एको नहीं चले टपा टप जिया करे धक्का धक ऐसा बहरात नहीं दिखे भीतर जिया करे बाकी हम कृष्ण जी से कहते एक बात तो अब ठीक बैरू याद आई। कृष्ण जी के कौन एगो गीत बहुत सुंदर लगल है, कौन रहे हो? न न न न न हर घड़िया तेरी आए मैं एक लाइन फिरूं कहो, एक लाइन कहो। मैं फिरूं श्याम तेरे नाम की जोगन बन के एगो हमार नया गाना होता और हमार भाई फरमाइश के लिए हाँ कि एकरा के भैया एक लाइन खाली गा दे। गाना कोनो खराब हो ना और शब्द भी खराब नहीं थे। एकरा के शॉर्ट सॉन्ग कहली चाहे विरह रस के कहली चाहे कम के कहली कहतरी याद आवे उ दिन लोग दीवाना कहे उनके समा हमें परवाना कहे दिल लगैले रही जिंदगी में मगर लव के लॉटरी में लुटा गई हम। बाकी कृष्ण जी के वो भोजपुरी में बात कहते हैं। एक बात कहो शुरू से कहो हर घड़ी याद तेरी आए कहो ना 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 हिंदी में कहो। लाइन देखी कट गई बा। जय जय विश्वकर्मा भैया देखिए तू कह हेलो मैं फिरूं श्याम तेरे नाम यही तोरी भाव में कह भाव कि मैं फिरूं श्याम तेरे नाम की जोगन बन के। लेकिन भोजपुरी में कैसे कहा है पूछो बताएं क्यों लाइन कट गया सो देखिए तो ये सुन रही लाइन पता नहीं मूड जो हुआ जरा नम्रता है ने ध्यान दो। विकी तिवारी जी से हर निमन जुगल जोड़ी खूब सुंदर। बाकी भोजपुरी में देखो ये राधा आई है कृष्ण के बारे में कैसे कोई है कि बेदारदा भोजपुरी में जेकरा तीत लागेला ओकरे ढीठ लागेला। अब भोजपुरी हमारा ऐसा भाषा हो कि सबके मीठ लागेला। बेदारदा भाई बेदारदा हम अपना के नहीं कहो धरती पाई करू तब भजन करो कीर्तन करो माया के नगर में भूला जाता तू कबो बिकी खाती कहतरू कबो गोलू खाती कहतरू ऐसे कहतनी सुन ले जहिया बुढ़ापा आई जहिया जाए के बेरा हो जाई वो दिन तारा से पूछत नहीं नम्रता कौन मुँह लेके जइबू पियावा अरे हे यारवा पजबदी कहे के मन है बा कि आज माया के नगर में भूला जाता रू वो पियावा के छोड़ के ये हम माया वाला पियावा के चक्कर में बाड़ू तो जहिया जइबू तो का होई कि यारवा पतिल आई अरे यारवा पतिल हो कोई से रहबू बोला अरे बरवा के ऊपर यारवा पजबदी किसी ने कहा था एक भोजपुरी के अच्छे व्यास ने
कुछ गइल कुछ जाता कुछ जाए वाला बा तहरा जीनी की के फीलिंग अबोराए वाला बा। ऐसे ध्यान दे हम का कहतनी सोचबू तो सोचला के फेर बाकी कहतनी बेदर्दा अरे दर्द देले बा उहे कठिन हो उहे नु दी दवा कौन बेदर्दा तारा लेखा पागल लईकी रही नु तो जानी कि कोनो बॉयफ्रेंड के कहतनी ना नो नो हई बेदर्दा उहे कृष्ण कन्हैया हम भी वही समझ रहे हैं। बेदर्दा दर्द देले बा उहे नु दी दवाई अब झाल हम ले ले बनी पहले बजावत रही जब से गोली लागल तो दूसरा बार छुअले बनी अच्छा लगे तो तनी मनी रवा सब ताली बजा नस में भी दिक्कत बा बाकी प्रयास लय लगा के मारल घरे ना रह यही से बर्दाश्त ना भइल बेदर्दा दर्द देले बजाई ना ना धुन ना दे अब देखिए परल जब सबसे पहले तो दोनों भाई के धन्यवाद भोजपुरी के गवैया अगर ई ना होखे झाल ना होखे दुगो पचहड़िया टंच ना रह तो भोजपुरी थोड़े हो एमे चौगुन बजावे के बा परल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा भैया देखिए हमारा पीरी राय जी अब ऐसा गीत के फरमाइश मत करी सब है। अच्छा एगो गीत हमार टिकटॉक वीडियो पर अच्छा है निश्चिंत रहे हम फालतू के क्लास नहीं थी पहले निमन बाप मतारी संस्कार दिले बड़े जब जहिया हमार बियाह हुई तो लंगड़ लड़की से हमार बियाह ना हुई हम करबे ना करो जइया हमार बाप मतारी पूछी कि बबुआ ठंडा के दिन होके फाटल रजाई होला जार कट जाई तो कहब कि ना निमन रजाई चाहिए जइया भूख लागल होके जइया भूख लागल होके हमार घर के लोग 10 दिन के सरल भात दी तो हम कहब कि गरम गरम बनावो तो जब सब चीज हम निमन चाहतनी तो गनौ हम निमने चाहिए बाउर ना चाहिए एगो हमार गाना टिकटॉक वीडियो चाहे यूट्यूब पर एक लाइन अगर सुन ले हो कब तो ताली बजाई बाउर गाना ना हो आज ना तत्काल मिलबू पानी यही आस से आज ना तत्काल मिलबू पानी यही आस से तारा में क्षमता हुई तो सब दे देबो देखो भैया कितना पैसा हुई गिन के बताओ है गिन के बताओ ना बगली में ना होई कितना होई 500-600 होई ना 1000 झूठ जन बोलो सही बताओ ना देरी होता 1500 बा देखो एगो बात गिरी भैया 1500 बाहर हमार घर ढलाई नहीं खे भाई हो हे में डली हो कि आज ना तो काल लगू पानी ही आस से आज ना तो काल लगू पानी ही आस से जा प्यार हम करिए
सुना लेने मजाक कोई नहीं हो गई बहुत बात। बाकी राधा जी को हतारी गीत अच्छा लागल हनो कमिटी के लोग बुरा ना मानी देखी कोनो भी काम कमिटी के लोग के श्रद्धा होला कि हमारे प्रोग्राम खूब निमन से लेकिन जुटल लोग कलाकार जौन होले वो होटल वाला होले केहू पनीर खाई केहू मशरूम खाई केहू दाल भात छोकाई खियावे के सब बा हमने के होटल वाला हो ना खियाई जा मार्केट गिर जाई पड़ल जब प्रेम में बाधा भोजी से कहेरा पड़ल जब प्रेम में बाधा भैया होई उताई ना तो लूल ब्यास बोले बनी अनहर ब्यास मन रही ना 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 ओहो हाय विश्वकर्मा हां पड़ल जब प्रेम में बाधा भोजी से कहेरा क्या कहे पड़ल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा आखिर कहे तो क्या कहे कि तन के मन भइल दुश्मन कि तन के अरे अन भइल दुश्मन महुरवे बा मिठाई नम्रता तहरा के एगो मौका देते गीत इहे रही बाकी अगर तहरा कोनो गीत गावे के होई यही से मिलता जुलता तो एगो गीत एक लाइन सुनाओ जाता आओ तनी पीरी भैया मुखिया जी पीरी भाई मुखिया जी